अबे कुछु काम बूता खोज बे, घर वाले मन घलो गारी देवत हे, गली म कुकुर असन घूम घूम के खावत हे कहिके। ले चल भाई, गे मिल ले अभी। अरे, इहाँ खोजे म बनिहार नइ मिलत हे। रात भर टकटक ले घाम करत हे, दिन के रझारझ पानी गिरत हे। देख तो, तोरे गाँव म बनिहार होही त एक आध दू झिन भेज तो। अरे, का काम हे बता न, हमन तो हन। अरे, मोर घर के छांदी ल ओइरना हे। अरे, त हमन तो चकाचक ओइर देथन निपोर। माँ कसम, कतना लगही? 250 लगही। चला, बैठा गाड़ी में। अबे, लेकिन हमला खपरा सपरा ओइरे कहाँ आथे बे? अबे, कुछ करना नहीं हे, खपरा ल बस एक के ऊपर एक रखत जा। अभी पैसा मिल जाही, बाद में जेन होही तेन देखे जाही। अरे, चकाचक ओइर दे बने। अरे, तैं चिंता झन कर, तोर घर ला अइसे ओइरब के घर में तोला दोबारा रहे के जरूरते नहीं पड़े। मतलब? अरे, मोर कहे के मतलब एकदम चकाचक ओइरब गा। अब भी ठीक करके देता हूँ। दे ला, पैसा के दे। बने ओइरे हे ना? अरे, पूरा वाटर प्रूफ कर दिया, एक बूंद पानी नहीं चुहा तोर घर में। इन बनाए के बिगाड़े, पूरा छांदे चूहा थे, अउ ज्यादा चूहे लागत हे। इमल पाहा त नरियर का छील दे। एक ना बर मंगा देरी हे, दोबारा में टाइटैनिक फिल्म फिर शूटिंग हो जा।